ਪੰਜਾਬ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਤੇ ਸੀਐਮ ਕੈਂਡੀਡੇਟ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਕੁਝ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਸਿੱਧੇ ਲੈ ਚੱਲੋ। ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਵੱਲੋਂ ਸਾਡੇ ਨੈਸ਼ਨਲ ਕਨਵੀਨਰ ਦੇਸ਼ ਦੇ ਕ੍ਰਾਂਤੀਕਾਰੀ ਦਿੱਲੀ ਦੇ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਅਰਵਿੰਦ ਕੇਜਰੀਵਾਲ ਜੀ ਆਏ ਨੇ, ਕਿਉਂਕਿ ਦਿੱਲੀ ਦੇਸ਼ ਦੀ ਕੈਪੀਟਲ ਹੈ। ਸੋ ਦਿੱਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਸੁਧਾਰ ਹੋਏ, ਭਾਵੇਂ ਉਹ ਪਹਿਲਾਂ ਪਾਣੀ ਨਹੀਂ ਮਿਲਦਾ ਸੀ, ਸੀਵੇਜ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਸੀ, ਸਟਰੀਟ ਲਾਈਟਾਂ, ਜੇ ਉਹ ਮੁਸ਼ਕਲਾਂ ਉਹੀ ਪੰਜਾਬ ਦੇ ਸ਼ਹਿਰਾਂ ਦੀਆਂ ਵੀ ਨੇ। ਅਵਾਰਾ ਪਸ਼ੂ, ਸੀਵਰੇਜ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ, ਔਰ ਟ੍ਰੈਫਿਕ ਜੈਮ, ਔਰ ਮਹਿੰਗੀਆਂ ਮਹਿੰਗੀਆਂ ਪਾਰਕਿੰਗ ਫੀਸਾਂ। ਸੋ ਅੱਜ ਸ਼ਹਿਰਾਂ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਕੁਝ ਗਰੰਟੀ ਹੈ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਵੱਲੋਂ ਦਿੱਤੀਆਂ ਜਾਣਗੀਆਂ। ਅਸੀਂ ਵਪਾਰੀਆਂ ਨੂੰ ਵੀ ਮਿਲੇ, ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਮਿਲੇ, ਬੇਰੁਜ਼ਗਾਰਾਂ ਨੂੰ ਮਿਲੇ, ਆਸ਼ਾ ਵਰਕਰਸ, ਆਂਗਨਵਾੜੀ ਵਰਕਰਸ, ਟਰੱਕ ਯੂਨੀਅਨਾਂ ਵਾਲੇ, ਹਰ ਵਰਗ ਨੂੰ ਅਸੀਂ ਰੀਪ੍ਰਜੈਂਟ ਕਰ ਲਿਆ। ਆਲਰੇਡੀ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਮੁਸ਼ਕਲਾਂ ਸੁਣ ਲਈਆਂ ਅਤੇ ਹੱਲ ਵੀ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਸੁਣ ਲਏ, ਅਤੇ ਉਹ ਬਕਾਇਦਾ ਤੌਰ 'ਤੇ ਜਿਹੜਾ ਸਾਡੀਆਂ ਗਰੰਟੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਔਰ ਮੈਨੀਫੈਸਟੋ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਿਆ। ਅੱਜ ਸ਼ਹਿਰੀ ਲੋਕਾਂ ਦੇ ਮੁਸ਼ਕਲਾਂ, ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਸਕੂਲਾਂ ਦੀਆਂ ਹੋਣ, ਚਾਹੇ ਉਹ ਸਰਕਾਰੀ ਸਕੂਲਾਂ ਦੀ ਮੰਦੀ ਹਾਲਤ। ਸੋ ਸ਼ਹਿਰੀ ਲੋਕ ਜਿਹੜੇ ਸ਼ਹਿਰਾਂ 'ਚ ਰਹਿੰਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਸੰਬੰਧ 'ਚ ਕੁਝ ਗਰੰਟੀਆਂ ਨੇ। ਮੈਂ ਚਾਹੂੰਗਾ ਸਾਡੇ ਨੈਸ਼ਨਲ ਕਨਵੀਨਰ ਅਰਵਿੰਦ ਕੇਜਰੀਵਾਲ ਜੀ ਉਹਨਾਂ ਗਰੰਟੀਆਂ ਬਾਰੇ ਜਾਣਨਾ। ਇਸ ਟਾਈਮ ਪੰਜਾਬ ਮੇਂ ਦੋ ਕਿਸਮ ਕੀ ਰਾਜਨੀਤੀ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ। ਏਕ ਵੋ ਪਾਰਟੀਆਂ ਹੈ ਜੋ ਕੇਵਲ ਔਰ ਕੇਵਲ ਗੰਦੀ ਰਾਜਨੀਤੀ ਕਰ ਰਹੀ ਹੈ, ਭ੍ਰਿਸ਼ਟਾਚਾਰ ਕਰ ਰਹੀ ਹੈ, ਗਾਲੀ ਗਲੋਚ ਕਰ ਰਹੀ ਹੈ, ਔਰ ਦੂਸਰੀ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਹੈ ਜੋ ਲੋਕੋ ਕੇ ਸਾਹਮਣੇ ਪੰਜਾਬ ਕੇ ਵਿਕਾਸ ਕਾ ਔਰ ਭਵਿਸ਼ਯ ਕਾ ਏਜੰਡਾ ਲੈ ਕੇ ਆਈ ਹੈ ਔਰ ਪੂਰੀ ਪਲਾਨਿੰਗ ਕਰ ਰਹੀ ਹੈ। ਹਮੇ ਭ੍ਰਿਸ਼ਟਾਚਾਰ ਕਰਨਾ ਨਹੀਂ ਆਤਾ, ਹਮੇ ਗਾਲੀ ਗਲੋਚ ਕਰਨੀ ਨਹੀਂ ਆਤੀ, ਹਮੇ ਗੰਦੀ ਰਾਜਨੀਤੀ ਕਰਨੀ ਨਹੀਂ ਆਤੀ, ਹਮੇ ਕਾਮ ਕਰਨਾ ਆਤਾ ਹੈ, ਹਮਨੇ ਦਿੱਲੀ ਮੇਂ ਕਾਮ ਕਰਕੇ ਦਿਖਾਇਆ। ਤੋ ਅਭੀ ਤੱਕ ਮੈਂ ਇਤਨੀ ਬਾਰ ਪੰਜਾਬ ਆਇਆ, ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਜੀ ਕੇ ਸਾਥ ਮੈਨੇ ਲੰਬੀ ਲੰਬੀ ਮੀਟਿੰਗਸ ਕਰੀ, ਹਮ ਦੋਨੋਂ ਕਈ ਲੋਕੋ ਸੇ ਮਿਲੇ, ਵਿਆਪਾਰੀਓ ਸੇ ਮਿਲੇ, ਹਮ ਦੋਨੋਂ ਮਿਲ ਕੇ ਕਿਸਾਨੋ ਸੇ ਮਿਲੇ, ਹਮਨੇ ਅਲਗ ਅਲਗ ਤਬਕੇ ਕੋ ਅਲਗ ਅਲਗ ਗਾਰੰਟੀਆਂ ਦੀ ਹੈ ਕਿ ਆਨੇ ਵਾਲੇ ਪੰਜਾਬ ਕੇ ਅੰਦਰ ਉਸ ਤਬਕੇ ਕੋ ਕੈਸੇ ਵਿਕਾਸ ਕੀਆ ਜਾਏਗਾ। ਪੰਜਾਬ ਮੇਂ 26 ਸਾਲ ਕਾਂਗਰਸ ਨੇ ਰਾਜ ਕੀਆ, 19 ਸਾਲ ਬਾਦਲ ਪਰਿਵਾਰ ਨੇ ਰਾਜ ਕੀਆ, ਤੋ ਉਹਨਾਂ ਨੇ ਤੋ ਜੋ ਕਰਨਾ ਥਾ ਕਰ ਲਿਆ, ਔਰ 26 ਸਾਲ ਜਬ ਕਾਂਗਰਸ ਨੇ ਰਾਜ ਕਰ ਲਿਆ ਤੋ ਉਨਕੋ ਔਰ 5 ਸਾਲ ਦੇਣੇ ਸੇ ਤੋ ਕੋਈ ਫਾਇਦਾ ਨਹੀਂ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੁਛ ਅਬ ਨਯਾ ਤੋ ਕਰਨਾ ਨਹੀਂ ਹੈ, ਜੋ ਕਰਨਾ ਥਾ ਕਰ ਲਿਆ। 19 ਸਾਲ ਜਬ ਬਾਦਲ ਪਰਿਵਾਰ ਨੇ ਰਾਜ ਕਰ ਲਿਆ ਤੋ ਉਨਕੋ ਔਰ ਕੁਛ ਦੇਣੇ ਸੇ ਤੋ ਕੋਈ ਫਾਇਦਾ ਨਹੀਂ, 5 ਸਾਲ ਔਰ ਖਰਾਬ ਹੋ ਜਾਏ। ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਇਤਨਾ ਸ਼ਾਨਦਾਰ ਏਜੰਡਾ ਲੈ ਕੇ ਆਈ ਹੈ ਜੋ ਕਿ ਜਨਤਾ ਕੋ ਪਸੰਦ ਆ ਰਹਾ ਹੈ, ਇਹ ਕੱਟੜ ਇਮਾਨਦਾਰ ਪਾਰਟੀ ਹੈ, ਅੱਛੀ ਪਾਰਟੀ ਹੈ। ਤੋ 5 ਸਾਲ ਕੇ ਲਈ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਇੱਕ ਮੌਕਾ ਮੰਗ ਰਹੀ ਹੈ। ਹਮੇ ਸ਼ਹਿਰ ਕੇ ਕਈ ਲੋਕੋ ਨੇ ਅਪਰੋਚ ਕੀਆ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਜੀ ਆਪਣੇ ਸਭੀ ਕੋ ਗਾਰੰਟੀ ਦੀ, ਸ਼ਹਿਰ ਕੇ ਬਾਰੇ ਮੈਂ ਆਪ ਕੁਛ ਨਹੀਂ ਬੋਲੇ, ਔਰ ਪੰਜਾਬ ਮੇਂ ਕਈ ਅੱਛੇ ਅੱਛੇ ਸ਼ਹਿਰ ਹੈ, ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਹੈ, ਲੁਧਿਆਣਾ ਹੈ, ਜਲੰਧਰ ਹੈ, ਪਠਾਨਕੋਟ ਹੈ, ਕਈ ਸਾਰੇ ਬਠਿੰਡਾ ਹੈ, ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਸ਼ਹਿਰ ਹੈ। ਤੋ ਸ਼ਹਿਰੋਂ ਕੋ ਲੈ ਕੇ ਅੱਜ 10 ਗਾਰੰਟੀ, 10 ਪੁਆਇੰਟ ਗਾਰੰਟੀ ਹਮ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹਾਂ। ਸਬਸੇ ਪਹਿਲੇ ਸਾਫ ਸਫਾਈ, ਪੰਜਾਬ ਮੇਂ ਸ਼ਹਿਰੋਂ ਕੀ ਸਫਾਈ ਕੀ ਹਾਲਤ ਬਹੁਤ ਖਰਾਬ ਹੈ, ਚਾਰੋ ਤਰਫ ਗੰਦਗੀ ਹੈ। ਪੰਜਾਬ ਕੇ ਸ਼ਹਿਰੋਂ ਕੋ ਸਾਫ ਸੁਥਰਾ, ਸ਼ਾਨਦਾਰ, ਅੱਛਾ, ਸੁੰਦਰ ਬਣਾਏਂਗੇ। ਜਬ ਮੈਂ ਸਫਾਈ ਕੀ ਬਾਤ ਕਰਤਾ ਹੂੰ ਤੋ ਉਸਮੇਂ ਸੀਵਰ ਵੀ ਆਤਾ ਹੈ, ਉਸਮੇਂ ਗਾਰਬੇਜ ਡਿਸਪੋਜ਼ਲ ਵੀ ਆਤਾ ਹੈ, ਔਰ ਉਸਮੇਂ ਸੋਲਿਡ ਵੇਸਟ ਮੈਨੇਜਮੈਂਟ ਵੀ ਆਤਾ ਹੈ। ਇਹ ਸਾਰੀ ਚੀਜ਼ੋਂ ਕੋ ਠੀਕ ਕਰੇਗਾ। ਦੂਸਰਾ ਹੈ ਡੋਰ ਸਟੈਪ ਡਿਲੀਵਰੀ ਆਫ ਸਰਵਿਸਿਸ। ਯੇ ਦਿੱਲੀ ਮੇਂ ਹਮਨੇ ਕੀਆ, ਆਪ ਜਬ ਸਰਕਾਰੀ ਦਫ਼ਤਰ ਮੇਂ ਜਾਤੇ ਹੋ ਕੋਈ ਕਾਮ ਕਰਾਨੇ ਕੇ ਲੀਏ,
तो आप फॉर्म भरते हो, लाइन में लगते हो, आपका नंबर आता है, तो वो बाबू बैठा हुआ दो ऑब्जेक्शन लगा देता है। आप फिर घर आते हो, ऑब्जेक्शन दूर करते हो, फिर लाइन में लगते हो, छुट्टी लेके जाते हो, दूसरी छुट्टी लेते हो, फिर वो दो ऑब्जेक्शन लगा देता है। फिर हार के आदमी दलाल को पकड़ता है, कहता है यार पैसे ले, मेरा काम करा। दिल्ली में हमने सरकारी दफ्तर बंद करते जा रहे हैं। अब आपको सरकारी दफ्तर आने की जरूरत नहीं है। दिल्ली में हमने एक नंबर जारी किया 1076। आप लोग दिल्ली जाओ तो दिल्ली में फोन करके देख लेना इस नंबर पे। उस पर अगर आप फोन करो तो आपसे पूछते हैं कि जी आपको सरकार में क्या काम कराना है, तो आप कहते हो मेरे को राशन कार्ड बनवाना है। तो वहां से कहा जाता है कि राशन कार्ड बनवाने के लिए ये कागज तैयार कर लो। फिर वो पूछता है जी कब तक तैयार हो जाएंगे आपके कागज, हम आपके घर कब आए। मतलब कि दिल्ली सरकार का अफसर पूछ रहा है कि आपके घर आपका राशन कार्ड बनाने कब आए। मान लो आप कहते हो कि जी मैं तो दफ्तर जाता हूं, लेट आता हूं, रात को 11 बजे आना मेरे घर। तो रात को 11 बजे दिल्ली सरकार का एक ऑफिसर आपके घर आपका राशन कार्ड बनवाने आता है। आपको दफ्तर जाने की जरूरत नहीं है, सरकारी दफ्तर लाइन में लगने की जरूरत नहीं है, फॉर्म भरने की जरूरत नहीं है। वो एक स्कैनर लेके आता है, जितने आपके कागज है वो स्कैनिंग करके वो कागज ले जाता है और आपका राशन कार्ड हफ्ते 10 दिन के अंदर आपके घर पर जाता है। कोई किसी को पैसे देने की जरूरत नहीं, कोई किसी को लाइन में लगने की जरूरत नहीं, छुट्टी लेने की जरूरत नहीं, दलाल के चक्कर काटने की जरूरत नहीं। साफ सुथरा सिस्टम है। और अब हमने जैसे ट्रांसपोर्ट डिपार्टमेंट है, उसके तो सारे दफ्तरों के ऊपर ताला लगा दिया, अब जनता को आने की जरूरत नहीं है। वही जैसे दिल्ली में करके दिखाया, पंजाब में भी डोर स्टेप डिलीवरी ऑफ सर्विसेज शुरू करेंगे। तीसरी चीज, कई शहरों के अंदर कई कॉलोनियां ऐसी हैं, इलाके ऐसे हैं, मार्केट ऐसे हैं जहां तारें लटकी पड़ी हैं, बड़े उनके जंजाल बने पड़े हैं तारों के। वो सेफ्टी के लिए भी एक खतरा है और खूबसूरती के लिए भी, मतलब गंदे लगते हैं। तो दिल्ली में पिछले बजट में हमने ये खत्म करने का बजट अलग से रखा है। दिल्ली में भी चांदनी चौक है और ऐसे कई सारे इलाके हैं जहां तारें तारें हैं, उनको सबको अंडरग्राउंड कर रहे हैं। तो पंजाब में भी ऐसे तारों को सबको अंडरग्राउंड करेंगे। चौथा है, पंजाब के शहरों में जितने हॉस्पिटल हैं सरकारी, उन हॉस्पिटल्स को अच्छा करेंगे और दिल्ली की तर्ज पे हर मोहल्ले में मोहल्ला क्लिनिक बनाएंगे। जैसे दिल्ली में अस्पताल अच्छे किए, ऐसे पंजाब के अंदर सरकारी अस्पताल इतने अच्छे करेंगे कि अगर आप कोई बीमार होता है तो आपको फिर मैक्स, फोर्टिस, अपोलो जाने की जरूरत नहीं, आप सरकारी अस्पताल में जाना, आपका सारा इलाज मुफ्त हो। पांचवा, जैसे दिल्ली में स्कूल अच्छे करे, ऐसे शहरों में जितने सरकारी स्कूल हैं वो सरकारी स्कूल इतने अच्छे करेंगे कि जैसे दिल्ली में अब मिडिल क्लास के लोग भी अपने बच्चों को सरकारी स्कूल भेज रहे हैं, आपको भी अब महंगी महंगी फीस देके प्राइवेट स्कूल भेजने की जरूरत नहीं है। पंजाब में भी आप लोग अपने बच्चों को सरकारी स्कूलों में भेज सकेंगे। छठा, 24 घंटे बिजली करेंगे। पावर कट लगते हैं पंजाब के अंदर, पहले दिल्ली में भी लगते थे पावर कट, दिल्ली में अब 24 घंटे बिजली आती है, पंजाब में भी 24 घंटे बिजली का इंतजाम करेंगे। सातवां, 24 घंटे पानी का इंतजाम करेंगे। पानी, पीने के पानी की पंजाब के कई शहरों में समस्या है, तो पीने के पानी का 24 घंटे इंतजाम करेंगे। आठवां, मेरे पास कई व्यापारी आए, उन्होंने कहा जी ये रोज आप पंजाब आते हो, कभी कहते हो बिजली फ्री करेंगे, कभी कहते हो 1000 रुपए देंगे, कभी कहते हो हम ये करेंगे। बोले हमको तो ये लग रहा है आपकी सरकार बन गई तो टैक्स खूब बढ़ेंगे। हमने 7 साल में दिल्ली में एक नए पैसे का टैक्स नहीं बढ़ाया। तो मैं और भगवंत मान जी यहां बैठे हैं, हम दोनों आपको आश्वासन देते हैं दिल्ली के सभी व्यापारियों को कि अगले 5 साल पंजाब के अंदर कोई नया टैक्स नहीं लगाएंगे और कोई टैक्स नहीं बढ़ाने वाले, व्यापारी इसके बारे में निश्चिंत रहें। नौवां, महिलाओं की सुरक्षा को लेकर महिलाएं इस टाइम काफी ज्यादा चिंतित हैं, बलात्कार की और महिलाओं से छेड़छाड़ की घटनाएं बढ़ने लगी हैं। दिल्ली के अंदर हमने पूरी दिल्ली में सीसीटीवी कैमरा का नेटवर्क लगाया और इतने हमने सीसीटीवी कैमरे लगा दिए 5 साल में कि आज पूरी दुनिया में
दिल्ली में सीसीटीवी कैमरों का नेटवर्क सबसे ज्यादा है, न्यूयॉर्क से भी ज्यादा है, वाशिंगटन से भी, लंदन से भी, सबसे ज्यादा सीसीटीवी कैमरों का नेटवर्क आज दिल्ली के